जब कटिया सुन सखिया एगो बतिया रही सटाप गइल जब कटिया लाल सरहिया बखरिया में तनिको रे पोना लागल जिला बेटिया के रहे एगो पागल हमर ढोढ़ी छुके भागल हमर ढोढ़ी छुके भागल हो माँ जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो माधोपुर। गइल रही सुगहुली रे फुटल जवानी के कसैली रे माधोपुर से नवरिया में सीज भइल मोर सखी घइली रे